पिया जी, रहना चाहिए मेल। आज तू मत पुसगर ते खेल। जुआ तोरे बेल नास की हो, तेरा मैं सुरती मोल नहीं, तेरा मैं सुरती मोल नहीं। पिया जी, रहना चाहिए मेल, आज तू मत पुसगर ते खेल। जुआ तोरे बेल नास की हो, तेरा मैं सुरती मोल नहीं, तेरा मैं सुरती मोल नहीं। कहने लगी कि पिया जी, रहना चाहिए मेल, आज तू मत पुसगर ते खेल। जुआ तो बेल नास की होए, तेरा मैं सुनती मोल नहीं। पिया जी, तुम दोनों भाई भाई हो, आपस में भाई भाई का प्यार होना चाहिए और आप अपने भाई को हराना चाहते हो। सुनिएगा, पहली बात में कैसे समझाने लगी, क्या लिखा? हाँ, ओ हो। ओ छोरे। ओए होए। मेरी भोली सी द्योरानी रे, मेरी भोली सी द्योरानी, कल मेरे धोरे आई, हम थारे सहारे जीवें, न्यू करने लगी बड़ाई। आज जुआ उसी से खेले, मैं सुन के भी शर्माई। कल बेईमान बतावे दुनिया के लोग लुगाई। कल बेईमान बतावे दुनिया के लोग लुगाई। भाई से क्यों मुखड़ा मोड़्या, दुनिया में जीवन थोड़ा। भाई से क्यों मुखड़ा मोड़ा, दुनिया में जीवन थोड़ा। हो जैसे ओस घास की होए रे, इसका कुछ भी मोल नहीं। तेरा मैं सुरती मोल नहीं। पिया जी, रहना चाहिए मेल, आज तू मत पुसगर ते खेल। बेल नास की हो, तेरा मैं सुरती मोल नहीं, तेरा मैं सुरती मोल नहीं। हो, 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 हो। ओ मेरे दिल ने पुकारा है बड़े नाम से तुमको, मेरे दिल ने पुकारा है बड़े नाम से। वो अपनी आवाज मिला दो मेरी आवाज से। तुमको मेरे दिल ने पुकारा है बड़े नाम से। और आदरणीय और हमारे आदरणीय ओमदत्त शर्मा जी 2100 रुपए का पुरस्कार और दे रहे हैं और बाकी कम से कम 2000 रुपए पहले भी दे चुके हैं। एक बार जोरदार ताली बजाएंगे, 2100 रुपए का और। बहुत बहुत धन्यवाद। बार बार धन्यवाद। सुनिएगा मेहरबानो, तीसरी बात में रानी कैसे समझाती है राजा को, लेकिन राजा नल की बुद्धि पे वो कलयुग सवार था। राजा नल रानी दमयंती की बात को नहीं सुन रहे थे। सुनिएगा तीसरी बात में क्या लिखा। आज कैसे अकल बिगड़गी रे आज। कैसे अकल बिगड़गी? तुम किस गर्दिश ने घेरे, अंधे को दिख्या करते पिया दिन और रात अंधेरे। कल हो तो जुआ खेलिए, आज वचन मान लो मेरे। तुमको नहीं ठहरण देते लालच के सांप गुहेरे। ओ तुमको नहीं ठहरण देते लालच के सांप गुहेरे। फिर लोट रही पायां में इस माटी की छाया में। ओ तेरे लोट रही पायां में इस माटी की छाया में। हो कीमत घणी सांस की होए पिया मैं। वो नहीं तेरा मैं सुनती बोल नहीं। पिया जी, रहना चाहिए मेल आज तू, मत बुझ कर खेल आज तू। और 4000 रुपए पहले कलाकारों के सम्मान में दे चुके और 1100 रुपए और, यानी कि कुल मिलाकर के 5100 रुपए का पुरस्कार कलाकारों के लिए आशीर्वाद रूप में दे रहे हैं हमारे पितातुल्य श्रीमान ओमदत्त शर्मा जी। एक बार जोरदार ताली बजा करके आशीर्वाद दें। धन्यवाद। मैं चौपड़ सारे उठा के रे, मैं चौपड़ सारे उठा के कर देती तेरे हवाले। आज बुद्धि बिगड़ी दिखे मेरी, एक पेश ना चाले। यो घर का घर फुक जागा, मत आग फूस में बाले। तू पांच गांव जीतेगा, बता फिर के दूध लिकाड़े। ओ तू पांच गांव जीतेगा, बता फिर के दूध लिकाड़े। मत ना डाले कुएं में, सब चली जाए जुए में। ओ मत ना डाले कुएं में, सब चली जाए जुए में। जो दौलत आस पास की हो रे इसकी, वो नहीं तेरा मैं सुनती बोल नहीं। पिया जी, रहना चाहिए मेल आज तू, मत बुझ कर खेल। जुआ तो रे मेल नास की हो तेरा मैं सुनती बोल नहीं, तेरा मैं सुनती बोल नहीं। और क्या करें उस्तादो? कहने लगी रानी दमयंती कि महाराज, आप मेरी बात को नहीं मान रहे हो, लेकिन अब अगर आपको अपना ख्याल नहीं है और मेरा ख्याल नहीं है तो कोई बात नहीं, लेकिन मेरे छोटे छोटे दो बच्चे हैं, उनका ख्याल करिए। सुनिएगा, चौथी बात में कैसे तोड़ किया गुरुजी ने, क्या लिखा? आज वचन मान ल्यो मेरे रे, आज वचन मान लो मेरे। कह रही चरण की दासी। मेरे याणे याणे बच्चे, दोनों की उम्र जरा सी। साजन तेरा राज तपे है, कल को उड़ जाए हवा सी। है तू ही राम का कोन्या, है उसका भी अविनाशी। है तू ही राम का कोन्या, है उसका भी अविनाशी। तू अठवां सीवो धेला, कह गौरी शंकर का चेला रे। तू अठवां सीवो धेला, कह गौरी शंकर का चेला। वो आदत सही दास की हो।